ओई पाप लागी आपणेन बाई, ओई। ओई पाप लागी आपणेन बाई। काई भगवानेन पाणीती पूजे। शाबास। तो पाणीती पूजेन चाले तो माछळीरो बाट छ। शाबास। आणि वोती पूजेन चाले तो पाप लागच, वरो दोष लागच। हा, हा। मग देवेन पूजणो केती? केती महाराज? दूधेती पूजू देवेन बाई, दूध। दूधेती पूजू देवेन बाई। शाबास रे। काई दुधेती जर पूजेन चाले, हा, तो लवारारो बाट छ। शाबास। आणि वती आपण पूजेन चाले तो बाट छ, वो पाप लागच। लागच, लागच। पता पूजणो केती? केती महाराज? नारेरेती पूजू देवेन बाई, नारे। वा, वा, वा। नारेरेती पूजू देवेन बाई। नारेरेती पूजू देवेन बाई, नारे। अनु, अनु। नारेरेती पूजू देवेन बाई। माता रे मारे नारेरेन बाई, बा। माता रे मारे नारेरेन बाई, बा। काई भाट नारळेती जर पूजेन चाले, हा, तो वन भाटारो मार छ। शाबास। आणि वोई आपणेन दोष लागच, लागच। वोई आपणेन पाप लागच। हा, हा। पूजणू केती देवेन? हा। देवेन, हा, पाणीती पूजेन चाले तो माछळीरो बाट छ। शाबास। दुधेती पूजेन चाले तो लवारारो बाट छ। हा। नारळेती पूजेन चाले तो भाटारो मार छ। शाबास। पण देवेन पूजणू केती? केती महाराज? देवेन, हा, पूजणू केती फक्त? हा। मनक्या पूजे सारू काई लागच? हा। फक्त जेन भाव लागच। शाबास। फक्त भावेती पूजो, केती पूजो तम? केती? तम फुलेती पूजो। हा। किडारो दोष केती ने। शाबास। पण येती वती देव पूजानी काई रो केवा मत रो, उदबत्ती बाळो केवा मत बाळो देवे मुंडांग। हा, हा। फक्त भाव जर वेगो। शाबास। तो भावेती देव पावच, देव पावच। करतानी मनक्यारो जन्म मळोच असो। कसे को? ई नाशिवंत देह जाणार, सकळ आयुष्य काळ खातो सावधान। शाबास। ये माई काईतरी मनक्या आणि तोन भगवान जन्म दिनोच ई येरे सारू आणि काईतरी भगवानेरो नाम ल, नाम ले ल। आणि ई जन्म आणि मळगो, पण एक बारी मनक्या चलो तो फेर आईनी रे। हा, आईनी, आईनी। हमारे चव्हाण बापू चलो गो, फेर दिकाव छ काई? दिकाव छ। दिकाय वाळो छ। हा। हा? धन डूब गो बलावू आयनी कोई, धन। हा, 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 हा। डूब गो बलावू आयनी कोई। डूबगो बलाऊ आयेनी कोई। डूबगो।